भगवान ला भेंट करहूं करके देवलोक के एक ठन फूल लाय रहिसे। हाँ। अउ देव पुष्प तब नारद आना, अउ लै दीन्हु तब श्री भगवाना। भगवान ला लेकर के फूल ला भेंट करे हुए हे। भगवान वो फूल के सुगंध ला ले लिस रागी। डेरी हाथ कोती बरोबर माता रुक्मणी बइठे रहा, फूल के सुगंध ला लेकर के माता रुक्मणी ला फूल। माता रुक्मणी फूल ला लेकर के बड़ा प्रसन्न चित रहे। ओती बर सत्यभामा खड़े रहे, ओकर एक्टिंग ला फूल ला पाए के बाद देखिस न रागी, तो सत्यभामा रहे तो भैया करू करू बोला वो है। सत्यभामा रहे तन घुर्री घुर्री देखे लगिस रागी। काबर कोई चीज लाथे भगवान ही पहिले लेके दे देथे। मैं आज के नहीं कब के जानत हंव, भगवान के मया ह एखरे बर जादा हे। अब रागी भैया सबो बात ला देख करके भगवान के घर में एक ठन कोप भवन रहे। हाँ। काबर रागी भगवान के 16,100 रानी अउ आठ झन पटरानी रहिस। अउ रागी सउत के झगरा ल तें जानत हस। नहीं तोर के जाने तेला बता दे। समझत हस तें माई। रागी भैया, भगवान कन्हैया देखिस ना कि सत्यभामा नाराज होकर के कोप भवन डहा जाथे करके। भगवान कन्हैया रहे तो उठ करके अब कोप भवन के मार्ग में चले हे देवी सत्यभामा रिसा करके। कोप भवन में बाल ला बिखरा करके, सिंगार ला फेंक करके, गुस्सा हो करके कोप भवन में बइठे हे रागी। आवन दे कन्हैया ला, मोला पूछबे करही काबर रिसा का हस। बता दूं तोर मया ह ओकरे बर जादा हे कहिके। रागी भगवान गिस कोप भवन डहा। सत्यभामा ह नाराज होकर के बइठे रहे। भगवान किहिस सत्यभामा, ए सत्यभामा, ए सत्यभामा, का होगे? अभी तो दरबार में तें बने बने बइठे रहे हस, काबर रिसा के तें ह कोप भवन में आ गे हस? महाराज, आज के नहीं, मैं कब के जानत हंव। अउ रुक्मणी बर तुंहर मया जादा हे। भगवान किथे देवी, अइसे बात नहीं हे। 16,108 मोर रानी हो, सब झन बर मोर मया बरोबर हे। नहीं महाराज, तुंहर मया मोर बर कोनो जादा रहितिस ना, त वो फूल ला तुमन मोला देते। रागी भगवान बड़ा चिंता म पड़ गे। ए बात ह पूरा राजमहल में फैलिस। 16,107 रानी मन के बीच में झगरा मार। हमरो बर अइसने फूल होना, वो कहत हमरो बर अइसने फूल होना। पूरा 16,107 रानी मन के बीच में लड़ई मार गे रागी। माटी के काया तो हरि नाम गा ले गा माटी। माटी के काया तो संग देवइया कोनो नइये, ये दुनिया बेकार हे। राम नाम गा ले संगी, वही जग में सार हे। सार हे, हाय राम। हरि नाम गा ले गा माटी, माटी के काया तो। रागी भैया, सब बात ला विचार करके भगवान कन्हैया ह अर्जुन मेर गिस। उही समय अर्जुन ह कुछ काम लेकर के हस्तिनापुर से अउ द्वारिकापुरी आए रहिस। भगवान अर्जुन के पास जाके किथे, अर्जुन, ए अर्जुन, आ तो, आ तो भैया, आ तो। अर्जुन हा भगवान ला देखिस नाराजी, तो भगवान के चरण में जाकर के शीश झुकाए हुए हे। महाराजा, तीनों लोक के स्वामी, का कारण लेकर के आज ये दास के कुटिया में आना होइस महाराज? निवेदन करके मैं आपसे पूछत हंव, कारण ला बताहू। भगवान किहिस, अर्जुन, आज एक ठो फूल के कारण में मोर घर के रानी मन के बीच में झगरा माड़ गे हे। अर्जुन, ते कदली बन चल देते, उहां ले जा करके बने बने फूल मन ला उतार के ले आते। भगवान कन्हैया अर्जुन से निवेदन करे हे। रागी अर्जुन किहिस, महाराज, आप आदेश करा, फूल कोन कहे, आकाश से चंद्रमा उतार कर लात हंव। रागी, ओह तीनों लोक के स्वामी के बहनोई हे। हाँ। तेकर पावर ह अलवा जलवा रही का? नहीं, ज्यादा नहीं। मान लो आज ते ह छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री के बहनोई हो जाबे, तहूं लाले बत्ती में चलबे। मंजीरा बजाय के जरूरत नहीं हे तो। अइसने भगवान ह, भगवान के बहनोई रहे अर्जुन ह। ताव से किहिस, महाराज, आपका आदेश पाऊं तो आकाश से चंद्रमा ला सकता हूं। भगवान किहिस, अर्जुन, चंद्रमा लाय के जरूरत नहीं हे, ते कदली बन चल देते, उहां जा करके बने बने फूल उतार के ले आते, काबर देवी मन के बीच में झगरा माढ़े हे। भगवान के आदेश पाते हुए ही महाराज अर्जुन रहे तो चार ठन घोड़ा ये। रागी भैया, चंचल चार घोड़ा फांद करके महाराज अर्जुन घोड़ा के रास खेंचे हुए, मारते हुए, चाबुक गड़गड़ाते हुए के आवाज से कदली गा बनेगा चल। कदली बन के मारग में महाराज अर्जुन के रथ ह चलिस लाग। बन में जा करके प्रवेश करिस, बने बने फूल ला, अउ महाराज अर्जुन ह उतारत रहे। ओ वन के रखवार मन देख के किहिस के, "ए, कस रे, ए, कोन ए, ए, धनुष बाण वाला, गोरा रंग में लक्ष्मण सही वीर, कोन ए?" रक्षक मन नजर उठा के देखा। नजर उठा करके देखिस, ये मन कहाँ के, ए, शिकारी हा, कहाँ लाए होही किहिस। दौड़त जा करके हनुमान जी महाराज करा निवेदन करे हे। हनुमान जी महाराज के शरीर कइसे हे रागी? लाल देह लाली लसै अरु धरु लाल लंगूरे, वज्र देह दानव दलन जय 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 कपीस। हनुमान जी महाराज करा जा करके रखवार मन खबर करिन, महाराज, हमर बगीचा में कहाँचो से एक चोर आ गे हे अउ बगीचा के उजार करत हे। चल करके तुमन देखते हो महाराज, वो ह कइसना चोर हे, वो आ करके बगीचा के उजार काबर करत हे। रागी भैया, इकर मन के, रखवार मन के बात ला सुन करके हनुमान जी महाराज ह कंधा में गदा रख करके जहां महाराज अर्जुन खड़े हुए हैं, वहां आते हैं। आवाज मार के कहा, "अरे चोर, अरे चोरी करत चोर अन्यायी।" चोरी करने में तुझको लाज नहीं? चोरी करने में तुमको लज्जा नहीं आती? इस पुष्प के द्वारा मैं, अउ यह पुष्प पूजन रघुराई, ए फूल के द्वारा मैं भगवान श्री रामचंद्र जी के पूजा करत हूँ। रागी भैया, रामचंद्र जी के नाना प्रकार के बड़ई हनुमान जी महाराज किए हुए हैं। अर्जुन किहिस, "ते कोन राम के बात करत हस? उही राम, जउन त्रेता में अवतार लेकर के आ रिहिस हे, जेकर नाली ला रावण चुरा करके ले गे रिहिस हे। जंगल जंगल, झाड़ी झाड़ी में खोजत रहय, लेकिन अपन पत्नी के पता नी पाइस।" हाँ। अउ हे खग मृग हे मधुकर श्रेणी, अउ तुम देखी सीता मृग नैनी। जंगल जंगल, झाड़ी झाड़ी में अपन नारी के पता पूछत रहिस हे, लेकिन नारी ला पाइस नइ हे। बंदर भालू मन ला इकट्ठा करके जउन ह पथरा के द्वारा समुद्र में पुल बांधे रहिस हे। राजी, बंदर अउ भालू मन पथरा इकट्ठा करिन, एक ठन में रा लिखव, एक ठन में मा लिखव, तब पुलिया बांधिन। ओ समय मोर जइसे बीर चित्ता, एक क्षण में आगा पुलिया में हागा बनाई। एक क्षण में ओ समय मोर जइसे बीर नइ रहिस हे, एके बाण में पुलिया बांध करके तैयार कर देते। अइसना बात ल सुनिस हनुमान जी महाराज किहिस, "एकरा मोर भगवान के निंदा होवत हे।" अउ राजी जिहाँ अपन भगवान के, अपन इष्ट के निंदा होय ना, तो तोर कर ताकत नइ हे, तो कान ला मूंद ले। अउ ताकत हे ना, तो ओकर जीभ ला काट। अउ चंपारण वाले मन कोन सिद्धांत के तुमन, तेला तुमन जानहू भई। काबर ए यादव जी ह नइ सुन सकय, ए हा जीभ ल काट देथे। राजी भइया, हनुमान जी महाराज किहिस कि एकरा मोर भगवान के निंदा होवत हे अउ निंदा सुनना ठीक नइ हे। गरज करके हनुमान जी महाराज किहिस, "अरे चोर, अभी समुद्र में पुलिया बांध करके दिखाओ, नहीं तो तुम यहाँ से जीवित नहीं जाने पाओगे।" मोर भगवान पुलिया बांधे रहिस हे, तेमे 18 पदुम बेंदरा मन नहाके रहिस। ते पुलिया बांधबे, तेमे कतेक झन नहाही? अर्जुन किहिस, "महाराज, यदि मैं पुलिया बांध दूं ना, मोर पुलिया म 18 पदुम बानर कोन कहय? तीन लोक ला तीन बेर नहका देबे ना, तभो मोर पुलिया नी टूटय।" हनुमान जी किहिस, "यदि पुलिया टूट जही तब का होही?" अर्जुन किहिस, "यदि पुलिया टूट जही त मोर भगवान कहइया ला मैं भगवान नी मानों," किहिस। हाँ भाई। हनुमान जी महाराज किहिस, "जब अइसना बात हे तो मोरो भगवान ह दाम लगे हे," किहिस। "मोर अकेला के चले से यदि पुलिया नहीं टूटही, तो महूं भगवान श्री रामचंद्र जी ल भगवान नी मानों," किहिस। राजी भइया, दुनों झन झगड़ा होवत होत सागर के पास हे गा चला, सागर के पास दोनों बीच झगड़ा होवत हे। सागर के पार के महाराज अर्जुन किहिस, "ए बानर, अभी एक क्षण में पुलिया बांध कर दिखाता हूँ।" सागर के पास में आकर के महाराज अर्जुन रहा तो क्रोध से बाण निकाल करके धनुष में बाण चढ़ा करके महाराज अर्जुन मंत्र आवाहन, मंत्र आवाहन करके धनुष में बाण संधान करके, मंत्र आवाहन करके महाराज अर्जुन रहे तो सागर के मार्ग में बाण ल छोड़े हुए हैं। बांधा ना लगे। रागी भैया, एक क्षण में महाराज अर्जुन रहे तो 400 कोस के समुद्र में बाणे बाण के पुलिया बांध दिस। रागी धनुष से बाण निकलिस एक, निकलते साथ होगे 100, कुछ दूर में गिस 1000, 1000 से लाख, लाख से करोड़, करोड़ से हाँ भाई। बता दे। कोन बता सकही महाराज? अब ओला ते नहीं बता सकत। खैर, कंप्यूटर न ते नो हस, मैं नो हंव। ओतना ज्यादा गलती नहीं लगे। है हो। अर्जुन महाराज ह एक एक क्षण में 400 कोस के समुद्र में पुलिया बांध के तैयार कर दिस। महाराज अर्जुन बड़ा प्रसन्न होकर के किहिस, अरे बानर राज, पुल बन करके तैयार है, पुल को तोड़ कर दिखाओ। हनुमान जी महाराज उत्तर दिशा क्रोध कर धाए, उत्तर दिशा की ओर जा करके अपने शरीर को बड़ा विशाल बना करके, योजन सहस रूप विस्तारा, 1000 योजन के अपन शरीर ला बना करके, अउ रोम रोम वह धरे उपहारा, एक एक ठन रोम में बड़े बड़े पथरा ला बांध करके अर्जुन के निकट आगे। अर्जुन तरी, ओकर तरी ऊपर ला देखे लागी। एला मेहा ललमुहा बेंदरा होही कहत रहे। महाराज एकर करा कहाँ ले शक्ति आ गे, ये तो बड़े जन शरीर ला लेकर के रोम रोम में बड़े बड़े पथरा बांध करके आ गे हे। रागी ओकर रूप ला देखिस ना, तो अर्जुन रहे तो मड़ई कस डोलय वो। ये ते ललमुहा बेंदरा होही कहत रहे। रागी तो डहा बेंदरा हे। करिया मुँह वाला हे। करिया मुँह वाला हे, वो बता दे, मतलब करिया मुँह वाला। खपरा टोरइया। अरे नरतन जनम गंवाए, नरतन जनम गंवाए, भजन बिना माया डोरी माया लपटाए, भजन नरतन जनम गंवाए, भजन बिना माया डोरी मोला लपटाए, भजन बिना नरतन जनम गंवाए, भजन बिना नरतन जनम गंवाए, भजन बिना माया डोरी माया लपटाए, भजन नरतन जनम गंवाए, भजन। यह संसार कागज की पुड़िया, यह संसार कागज की पुड़िया। यह संसार कागज की पुड़िया, यह संसार कागज की पुड़िया। हवा परत बह जाई, भजन बिना नरतन जनम गंवाए, भजन बिना माया डोरी मोला लपटाए। हनुमान जी महाराज के रूप ला देख करके अर्जुन ह बड़ा चिंतित हो गे रागी। हे द्वारिकाधीश महाराज, एकर चले ले पृथ्वी, एला एकर चले से पुलिया ला कोन कहे महाराज? पृथ्वी ह घलो धस सकत हे। रागी, ओ समय हनुमान जी महाराज के शरीर ह कइसे दिखाई पड़े हे? भुइयां से आकाश, याने ते कन्याकुमारी से कश्मीर से कन्याकुमारी तक धरती ला ठाड़ खड़ा कर दे, तभो हनुमान जी महाराज के पार ला नहीं पाती। हाँ भाई। रागी, ऐसे देख करके अउ अर्जुन ह मन में चिंता करे हुए हे। अउ जय यदुनंदन कुंज बिहारी, अउ कृपा करो गोवर्धन धारी, अउ भगत हिय तू अवतरेव गोसाई, अउ कृपा करेव प्रभु दास की नाई। महाराज, एकर चले ले ना उल्हनी पृथ्वी घलो धस सकत हे। महाराज आके लागेगा। आके लागेगा। रागी भैया, भगवान कृष्णचंद्र के अर्जुन महाराज हा प्रार्थना करे लगे हे, कृष्णचंद्र मैं तव बोला बलिहारी, अउ जय नाथ गोवर्धन धारी। महाराज, आकर के रक्षा करो, आकर के प्राण ला बचाओ, काबर अब मोर जीव ह एकर बस में हो गे हे। का करबे रे हंसा, जीव हे दूसर के बस में, का करबे जीव हे, का करबे रे हंसा, जीव हे, का करबे रे हंसा, जीव हे। सुमत में एक सुआ ला पोसेंव, दुर्मत में उड़ जाना। बैरागी भैया अर्जुन ह भगवान से प्रार्थना करे हुए हे। भगवान कन्हैया ध्यान लगा करके सब बात देखे हुए हे। कछुआ के रूप बना करके पुलिया के नीचे में आकर के भगवान घुसे हे। एती हनुमान जी महाराज जय श्री राम गर्जना करके पुल के ऊपर कूदे हुए हे। रागी भैया एक एक ठन पाँव ला रखे रहे, पुलिया ह कट कट, कट कट, जानो मानो अभी टूट जाही तइसे लगत रहे। अर्जुन के मन में चिंता होय ल धर लिस। अउ एती भगवान कछुआ के रूप बनाए रहे, अउ कमठ रूप तब धरेउ सरीरा, कछुआ के रूप बना करके हनुमान जी महाराज ह जहां जहां पुलिया में पैर रखे, तिहां तिहां भगवान कछुआ के रूप में हनुमत के भारे उठाए। हनुमान जी महाराज के भार ला भगवान कन्हैया ह कछुआ के रूप में उठाए हे। जहां जहां पैर हनुमान जी महाराज रखे, कछुआ के रूप में भगवान ओकर भार ला उठाए हुए हे। रागी, अचानक हनुमान जी महाराज के मन में एक बात आइस कि मोर भार ला सहने वाला संसार में अइसे कोन हे? पहिली बार पैर रखेंव त पुलिया कट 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 करत रहिस हे, पुलिया टूटत नहीं हे। ध्यान लगा करके हनुमान जी महाराज देखे हुए हे। भगवान द्वारिकाधीश हा कछुआ के रूप में हनुमान जी महाराज के वजन ला उठाए हे। अइसे बात देख करके हनुमान जी महाराज उनका देखिस कि भगवान के मुंह ले रुधिर के धार फेंकत रहे। सब बात देख करके हनुमान जी महाराज जान गए कि आज मेरे भार को उठाने के लिए भगवान स्वयं कछुआ का रूप धारण करके आज मेरे भार को उठाए हुए हैं। हनुमान जी महाराज कूद करके पुलिया से नीचे आ गे। भगवान कन्हैया हा अपन सगुण रूप में आ करके अउ दूनों भक्त ला मिला करके किहिस, अर्जुन, मिही द्वापर में कृष्ण हंव, मिही त्रेता में राम रहे हंव। भक्त के भावना अलग हे, तेकर सेती अइसे मन में बात आ जथे। समझा करके भगवान कन्हैया हा द्वारिकापुरी चल दिस रागी। हनुमान जी महाराज किहिस, महाराज अर्जुन, मैं तोर चाकर हो गेंव, तोर से शर्त में हार गेंव, बता का बूता करंव किहिस। महाराज अर्जुन निवेदन करिस, महाराज, महाभारत के युद्ध होने वाला हे, नंदीघोष रथ के ध्वजा में आकर के सवार हो जाहू महाराज, अउ मोर रथ के, अउ मोर अउ भगवान कन्हैया के रक्षा करिहव। अइसे निवेदन करके नाना प्रकार के फूलों को उतार करके हनुमान जी महाराज एक रथ भर करके और महाराज अर्जुन को दिए हुए हैं। फूल लेकर के बड़े प्रसन्न होकर के महाराज अर्जुन पुरी द्वारिका की ओर चले गए। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। सिया राम भजन कर प्राण गा तोर दो दिन के सिया राम भजन कर प्राण गा तोर दो दिन के सिया राम भजन कर प्राण गा तोर सिया राम भजन कर प्राणी तोर दो दिन के जिनगानी। सिया राम भजन कर प्राणी तोर दो दिन के जिनगानी। सिया राम भजन कर प्राणी। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। अभी आप मन दुष्यंत द्विवेदी जी ले पंडवानी के आनंद लेवत रहे हो। ओहा अर्जुन अउ हनुमान के मिलन के कथा आदि पर्व ला सुनाइस। हाँ, बैठे हुए मैं आमंत्रित करत हूँ, ओकरो स्वागत करही हमर चंपारण धाम के संगवारी मन ह। चेतन देवांगन जी हमर बीच आज आए हे, ओकरे चेला हरे दुष्यंत द्विवेदी ह। अउ एक घाव मैं निवेदन फेर करहूँ कि ये कलाकार मन के जोरदार ताली बजा के विदा देवव, आशीर्वाद देवव कि ये कलाकार ह बहुत अच्छा अउ जगह जगह कार्यक्रम करे संगी हो। ये प्रयास संस्कृति विभाग के